संग है सियान भइले से कॉलेज में एडमिशन भइल एक संग है 2-4 दिन 5 दिन 10 दिन नागा जब कॉलेज लड़की कइलो से तो लड़का के माथा खराब हो गइल अब देखी ना एगो लड़का के भेज के बुलावे खातिर खबर कइले बा लड़का बा छोटी छोटी लड़का गांव के रहे ओकरे के बुला के आ भेजले बा कि जाके कह दी है जो कि आपसे के प्रदुमन परदेसी बोलले हो गइले खातिर लड़किया बेचारी चलल बिया उन्हें से हां पढ़ले सुनाए कथा इनका दे दे पढ़ले सुनाए दे उठ करे गलत सर के नाती उसका रे लड़की मिले खातिर चलल बिया लई तो लागल रोए रे रोबे अब ये रोआ दे काती रे एकर भुआरा बेगावा तोनी के खाली बेग के फेर में रहला बेग एकर कोनो नहीं खेले जरूर कोनो कारण बाकी जाना के चलते ही रोती है जो ती काहे रोता रोज तक तू हंसत आवत रहू एक बात बताओ 10 दिन से कॉलेज नहीं हुआ काहे रे का दिक्कत बता प्रॉब्लम करे परेशानी का बोल अरे कौन हमर पर ओ माय गॉड रे यस फॉरगिव मी कहीं पूछे तो सही काहे रोती है काहे रोता रो हाय ए जा कौन हमर पर हमर भाई बाबू अरे रे रे काहे रोता रे तोर भाई बाबू मर गेल करे माई बाबू का माई बाबू ए जा हमर भाई बाबू अचानक हमर शादी सेट कर देले अरे आदमी से ना तो भैसा से अरे का भगो ए सोना ए काम करो अरे जूता सुबह मुर्गी धइले बा देख त बेयास बाड़े की गइले ए जा ए बाबू का हो गेलो रे ला ए सुना इधर गइले अरे हाथों पर थूक के इनका आंखों में लगा दो का माई बाबू का कहना शादी सेट कर देना